Hello everyone, back to my mini vlog. आप सब कैसे हो? I hope आप सब बेस्ट होंगे। और गाइस, सुबह उठ के सारा कर दिया था घर का काम, यो घर भी पूरा समेट दिया था। इसी में मैं थोड़ी सी माँ चला गई थी, उसके बाद मैं गई थी सामने वाले कमरे में। उसके बाद मन्ने, म्हारा घर भी तो बहुत बड़ा है, उसके बाद मन्ने याड़ी की भी सफाई करी थी। मन्ने तो कोनी करी थी, सनेहा ने करी थी सारे घर की सफाई। और ये हमारा छोटा सा गार्डन है, उसके बाद ये हमारा स्टोर रूम है और ये हमारा परला कमरा और इसमें सारे बच्चे रहा करें। और ये हमारा छोटा सा मंदिर है, प्यारा सा। उसके बाद आड़े से मैं थोड़ी सी फिर माचूंगी, माचण का तो मेरा काम ही है, या माचगी मैं थोड़ी सी। उसके बाद मन्ने करी काव्या पूरी तैयार। काव्या तो बहुत सुंदर लागे थी और आज इसके कपड़े थे रेड कलर के, इसने साथ में दुपट्टा भी ले रखा था। और देख ले कितनी खर खर कर लाग रही थी, पूरी खुश हो रही थी। और मेरी मम्मी ने तो बहुत ही सुथरी लागे थी आज, और बार बार नु कहती, "मैंने सूट पहना रखा, सूट पहना रखा।" फिर बहुत सुंदर लागे थी। उसके बाद मन्ने सारे, ये कन्या माता आ गई थी और मन्ने सारे टिफिन तैयार करे थे और बच्चे भी बहुत खुश हो रहे थे। चे तो एक भी नहीं आता, चे इतने सारे आ गए थे। उसके बाद ये सारे बच्चे राजी हो गए कते। सारे बच्चा की तैयारी मन्ने करी थी, मेरी मम्मी ने भी करी थी वैसे तो, पर मन्ने सबसे ज़्यादा करी थी। और दीदी की तो तबीयत ख़राब हो रही थी। उसके बाद यार देख ले, सारे बच्चे चै मैं चै मैं कर रहे थे कती। उसके बाद या है मेरी बड़ी दीदी और जो नीचे बैठी है, उसके बाद या उससे बड़ी है येलो कलर वाले सूट वाली, और वा मैं रही रेड कलर का जो मैंने पहन रखा आउटफिट। उसके बाद ये बच्चे हैं और इन ते दी थी एक एक वो बुक दी थी, कॉपी दी थी और टिफिन दिया था, पेंसिल दी थी, पेन दिया था और झंडा दिया था। और सारे बालक तो इतने हांसे लाग रहे थे, कती हंस हंस के जावे लाग रहे थे। आधे बालक तो शर्मावे भी थे झंडा लेंदी आणा। और इसने देख ले, मेरी दीदी ने इस पे बैठा कोनी जांदा है, क्योंकि मोटी है। और मैं कहूँ थी, "बच्चे ने जल्दी जल्दी आ जा भाई, मेरी दीदी पे बैठा कोनी जांदा।" उसके बाद ये सारे बच्चे ने आशीर्वाद भी दे दिया था दीदी तै, और दीदी भी बहुत राजी हो रही थी और याड़े सारे बहुत खुश हो रहे थे। अर ये बच्चे इतने चै मैं चै मैं कर रहे थे। याड़े देख सको आप तो, और सारे बच्चे ये रहे, बच्चे तो संभल में भी कोनी आंदे, कती घणे भुंडे बालक आधे तो। अर या देख ले, कोड बड़ी छोरी है, फिर भी कोई नहीं, कन्या माता है। उसके बाद इसने ब्लैक वाले ने देख ले, कितनी सुथरी लागे लाग रही थी। अब इससे तो दो ही टिफिन दे दिया हमने। और इसके बाद देख ले, इस दीदी ने देख लिया, कुकर बोले लाग रही है। अभी चलिए, अभी बराबर में मेरी मम्मी खड़ी थी, इसने देख ले काव्या ने, काव्या तो कती राजी होगी थी, थोड़ी थोड़ी शर्मावे भी थी। और काव्या ने भी आशीर्वाद दिया था, झंडा लेकर अपने घर भाज गई थी। या देख ले पिंक फिरोक वाली। उसके बाद मैं आ गई थी बाहर म्हारी छत पर, म्हारी छत तो घणी बड्डी है। उसके बाद एड़े मैं मुंह बनाने लाग रही थी, अपने बाला ने बिगाड़ू तिगाड़ू लाग रही थी। उसके बाद मैं थोड़ी सी देर में देखी तो अपने मेला दिखाऊंगी। यो रहा मेला, भाई मेला तो इतना ज़बरदस्त लाग रहा था, घणा आखर लाग रहा था मेला तो। आप देख सको भीड़ भी इतनी हो रही थी, बहुते घणी भीड़ हो रही थी। उसके बाद देख ले एड़ा म्हारा यो पेड़ है और उसके बराबर में भी नरी दूर ती मेला लाग रहा था और इतना शोर शराबा हो रहा था, पूं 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 बच्चे बचावे लाग रहे, जमा भी नहीं माना। तेरी हमारे कपड़े की शॉप भी है यार, ये बराबर में ये लोअर टी शर्ट टंग रही है। उसके बाद यार हमारे घर के नीचे ही मेला लाग रहा, हमारी तो कती मौज हो जावे है। हमारी इतनी बड़ी छत है भाई, एक किले में तो छत है हमारी, या भी हमारी छत, उस परली भी हमारी।